डीजे कंचन राज, डीजे कंचन प्रेजेंट बाय एसके स्टूडियो भवानीपुर, नीम चौक चौसीमा वैशाली। सिंगिंग बाय ललित प्रेमी। हम जइबै तोरे नगरिया हो, हम जइबै तोरे नगरिया हो, कन्हा पे कमर उठाइए के एक एक मीटर के दूरी से एक एक मीटर के दूरी से मुँह में हम मुस्कुराइए के एक एक मीटर के दूरी से मुँह में हम मुस्कुराइए के हम जइबै तोरे दुवरिया हो। म्यूजिक डायरेक्टर डीजे कंचन राज, हाजीपुर वैशाली। डीजे कंचन राज, हाजीपुर वैशाली। डीजे कंचन राज, हाजीपुर प्रेजेंट बाय एसके स्टूडियो भवानीपुर। ओ जल्दी टाल ई संकट के तू बासी बाबा घट घट के कोरोना के चलते हो बाबा, रास्ता नहीं कोई जल्दी भटके, नहीं कोई जल्दी भटके। कहियो हम जइबै तोरे नगर, कहियो हम जइबै तोरे नगर, तोरा हम दिल में बसइए के एक एक मीटर के दूरी से एक एक मीटर के दूरी से मुँह में हम मुस्कुराइए के एक एक मीटर के दूरी से मुँह में हम मुस्कुराइए के हम जइबै तोर नगरिया हो, नगरिया हो। डीजे कंचन राज, डीजे कंचन राज, डीजे कंचन राज, नीम चौक चौसीमा वैशाली। बोले बम के नारा लगैबा हो, हम अपन भाग जगैबा हो, अपन भाग जगैबा हो। कोरोना के जल्दी भगवैले हम तोरा से अर्जी लगैबा हो, तोरा से अर्जी लगैबा हो। ललित प्रेमी नचिकेता सिंह, ललित प्रेमी नचिकेता सिंह, ललित प्रेमी सुनीला हो जैता घर जलवा चढ़ाइए के एक एक मीटर के दूरी से एक एक मीटर के दूरी से मुँह में हम मुस्कुराइए के एक एक मीटर के दूरी से मुँह में हम मुस्कुराइए के हम जइबै तोरे नगरिया हो, प्रेजेंट बाय एसके स्टूडियो भवानीपुर।